काई मांगू हरी तारे कनेती। थोडा दनेरी जिंदगानी। ई जिंदगी थोडा दनेर। हाव। कुणस घडी, कुणस टाइम के पर आये, कोणी केतु आवे। केतु आयेनी। कोण दिवस येईल कैसा, नाही हा देहाचा भरोसा। ये जिंदगीरो भरोसो छेनी। छेनी। करन येरे माईती आछो बोला, आछे वागन चले जावा। हा। कोणी काई जीवनेरो भरोसो छेनी। हा। जिंदगी घर भाडेरो छ। हा। एक दन येन छोडेरो छ। छोडेरो। एक दन तो येन छोडू लागेवाळो छ। हा। करन जिंदगीरो विचार करा। हा। पछ, घर छेनी, दार छेनी, काया अमर छेनी। ई काया अमर छेनी। हा। करताई। हा। एक लक्ष, एक लक्ष पुत्र जेर। वा, वा। कुंभकर्ण विभीषण भाई रे हरी। एक लक्ष पुत्र जेरा, एक लक्ष पुत्र जेरा, 1.25 लाख ओरी राणी रे हरी। काई मागू रे, काई मागू रे, मागू एक लक्ष पुत्र जेर, 1.25 लाख ओरी राणी। राणी। कोणी काई? हा बा। कारण जिंदगीरो विचार करा, भजने बद्दल आवी देणगी उत्तम महाराज केरवाडीकर, हमारे भजनी मंडळी, शांती मंडळीन 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। गुरु ईश्वर दिया दान मांगो, गुरु ईश्वर दिया दान मांगो। चल मेरो पावड़ा चुकायो रे हरि। ईश्वर दान मांगो, जन्म मरण चुकायो। चुकायो। कोणी काई? कारण संत असे दान मांगे, हेची दान देगा देवा तोहा विसर न व्हावा। व्हावा। जो दान मांगा, सदा आपणे डोळा समोर भगवानेर मूर्ती रे चाय। कोणी काई? आपण काई देख रे छा, काई विचार छा आपणे मनेर माई, जरो विचार करा। बापूजी के भजनेर माई के लागो, उठो, उठो, मारा भजन हरि ओ करो रे, अरे पैया भमरो, तोड़ घाल रो हेरो रे। अरे पैया भमरो, तोड़ घाल रो हेरो रे। अरे पैया भमरो, तोड़ घाल रो हेरो रे। उठो, उठो। हर घडी भजो, संसारेरो कारज सारो, सत धर्मेरी करलो कमाई, अन नेकीती पेट भर, नेकीती कर काम, मुखेती भजनाम, संसारी मोक्षरो धाम बण जावछ। परंतु संसारेर माई नेकी चावछ, बोलेरे माई गोडवा चावछ, जरूर संसार मोक्ष जाय, मोक्ष जाय शिवाय संसारेर माईती आपण मोक्ष पद मळे शिवाय रेवाळो छेनी। परंतु आपणे जीभे पर गोडवा चाय, जीभे परेरी बोली मीठी चाय। करताई गोविंद गोविंद हर घडी भजो, गोविंद गोविंद हर घडी भजे, तो आपणे जीभेरे माई अमृत पडछ। कोनी काई मुंडो मीठो वे जावछ, मुंडो पवित्र वछ। करण मत करो गोरो थारी माई, नरक भोगियो भारी रे। काळी काळ तो जळती दिया, ए जाय यमपुरी रे। उठो, उठो, मत करो गोरो तारी मारी, नरक भोगियो भारी। काळी काळ तो झडती लिय ले जाय यमपुरी। एक दन तो आपण यम राजा यमपुरीरे माई हात पकडन ले जावळो छ। आणि यमेर जर मिस कॉल आवगो, तो आपण ओरे जाबडे माईती छुटेवाळ, काळेर जाबडे माईती आपण छुटानी। करण राधाबाई के, तर काही नाम के लागे ते? राधाबाई प्रकाश पवार काय? पवार। एनोरे राधाबाई प्रकाश पवार एनोरे सामती 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। करण गुरु ईश्वर सिंह। गुरु ईश्वर बापूजी केरो, मत करो तारी मारी, तारी मारीती नास वेगो भारी, अन काळ करिय संवारी। काळ तो आपणे पर संवार करेवाळो छे एक दन। करतानी विचार करा। कोनी काई आपणे तो शेन काळेर जाबडेर माई जाणू लागेलो छ। जे टाइमेन काळेर फेरी आय, जर आपणे जाणू लागेलो छ। परंतु संसारेर माई आया छा, आणि संसारेर माई ते आछे वागन चले जावर गेल्या ठिकाणी बरं। संसार जीवेन जावा कुठे नारा। संसार जीवेन जावा कुठे नारा। संसार जीवेरो जाळ, पुठेलार काळ। संसार आपणे जीवेन जाळ छ, आपणे पुठेलार काळ छ। जू बोका उंदरेरे ऊपर झपट मारन छ, जू काळ आपणे पर झडप घालन छ। और कना काळेर उडी पड जाय केतू आयेनी। स्वार्थे सारू धडपड सारी, चैन पडेनी रे नर नारी, सारी लटकी छ हळाहळ। कोनी काई, सारी हळाहळ लटकी हुई छ। कारण घरे माई सारा दुसारे। घरे माई सरतू सरेनी, वजी कमाईर आशा मिटेनी, पछ तारो तोन लागेनी मेळ। कोनी काई? हाव। आपणो आपणेन मेळ लागरो कोनी। तूज आहे तूज पशी परी तू जागा चुकलाशी। जागा चुकन चले गोची करताई विचार करा करण। संसार जीवेन। सद्गुरु बिना छेनी गती, पछ ओरे बिना जीवन शांती छेनी। सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल।